से बढ़ के हमारा हर दवाई नाई खे हर बात हुआ भगाज करा हर माई नाई खे बात हुआ भगाज करा माई नाई खे कहे बताने कहे जा रहा है गिले के देख रहे गिले कि जकर खातिर भगवान बन के आए कृष्ण जकर खातिर भगवान बन के आए कृष्ण हरे दुआ से पढ़ के हरे दवाई नाई खे जकरा दुआ से पढ़ के दवाई नाई खे भैया सब बटले नु बा माई नहीं थी तो कमी खलते बा आई हमनी के परम आदरणीय सुरेंद्र यादव हमनी के परम आदरणीय चाचा जी के माता जी के तरफ से जौन माता जी के स्वर्गवास भेल बा वहाँ के सुपुत्र बानी वहाँ के तरफ से 100 रुपए के पुरस्कार प्रभु से विनती करा कि जौन भी आत्मा दादी जी के जहाँ भी बा उत्तम लोक में वास करे प्रभु के शरण में हमेशा लीन रहे बबुआ कि जकरा हर दुआ से बढ़ के हर दवाई नाई खे दादाजी की तरफ से पुरस्कार चरण में कोट कोट नमन आशीर्वाद के दरकार भगवान से विनती से कामना करते बाटू हुआ भागा जकर माई नाई खे सनी भैया के मम्मी जी की तरफ से पुरस्कार चरण में कोट कोट नमन आशीर्वाद के दरकार माई से विनती रही कि माई के लाल हमेशा सलामत रहा जहाँ भी रह राजा बन के राज करस लोग दिन लोग नाराज चोरी ना हो तो है कथा म्यूजिक दे दी मैं हालात कोई के कितना रुपया कमाईबा अजमाई के दिन बा चाचा जी कि पूरा बाग फुलवारी सारा खिलल बा आज तू माई जगह जगह पे बैठल होखे पहले जहाँ बैठत होखे कहीं से भी लोग आवत होखे तो माई ई जरूर कहत होखे कि बबुआ आई परम हम के गुड्डू यादव बड़का जी की तरफ से पुरस्कार प्रभु से विनती रही दादी जी के
आई हमने के सुभाष यादव चचा जी के माता जी के पुण्य तिथि में बबुआ हमरा के आशीर्वाद मिलल। भगवान से यह कामना करब कि दादी जी के आत्मा जहाँ कहीं भी बा भगवान के शरण में रहे, भगवान से लीन रहे और दादी जी परिवार पे अपन आशीर्वाद बनल रहे बबुआ। जहाँ से कहीं से भी हमने के चाचा जी अगर आवत होते तो माई की जरूर कहत होते कि बबुआ खाना खैले बड़ा कि नहीं खा खैले तो चलो खाना खा लो, खाना देता नहीं। आज तू माई नहीं खी तो जगहिया सुन लागत हुई बबुआ, कहीं से आगला के बाद से की लागत हुई कि वो गाना देखिए कहे बता दूध भात में होले खियावे चंदा मामा के खाके ये महाराज जाना दादी जी के स्वर्गवास भइल बा और दादी जी के सुपुत्री यानी हमी के परामर्श बुआ जी के तरफ से पुरस्कार और दादी जी के आत्मा के शांति खातिर माई से यह विनती रही बुआ उन्हें के आत्मा के शांति मिले। हम यह गुजारिश कर जब भगवान से विनती रही शुभकामना ए महाराज पहले हमने के जब छोट नहीं जा तो माई हमें के एक सोचली कि हमार लल्ला हमार बापू हमार सोना कौन लेखा से खाना खा ली। हमें के छोट में